मार काणे म बडाई करूनी, मार कमजोरीर काणे म बडाई करूचू। भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळताणी दिमो कोरिन्थीर उतरम 12मो हासे माहिती अगडीर 12 हरिवो मच जोको देवेरी वातेउन ध्यान करला, से वेन आवचो ध्यान रकाडन सामळो। आंगे 12मो हासो अगडीर हरिन वांचला। कांई फायदो नी रतोई म बडाई केलनो, प्रभु मन दिनो जोको दर्शनेर कारणे, गोकुमले जोको दकाय जेर कारणे वाते करूचू। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे की वातेउने पौलु भक्तिदार ओर बलावडीर कारणे, अपोस्तलेर कारणे केरो छे। बाइबिल मा से तीन आसमान छे। एक अगडीर आसमान कतो आपण देगरे जोको आसमानेर पंखेरु वडुकर जोको तारा छ जोको जाग, उज्जको दिमो आसमान। ए दिमो आसमानेर पछे तीनमो आसमान छे। ओमा देवेर निवास छे। येसु प्रभु स्वर्गलोकेती ए जगेने उतरन आयो। जुनो करारी मा एलिया प्रवक्ता आसमानेने कुकन गोको हनुज स्वर्गलोकेने येसु प्रभु गो। नवो करारी मा आपण देखांतो स्वर्गलोकेने देखताणी बंचन छ जोको दी आदमीर कारणे आचो लकान छे। योहान भक्तिदार स्वर्गलोकेर नगिसान ओर आंकीती दिटो। स्वर्गलोकेती आई जोको आटेने योहान भक्तिदार सामळो। स्वर्गलोकेर ताकतमा ब्याटो जेने मा दिटो कन योहान दर्शनेर ग्रंथेमा लकमेलो छे। पौलु सदा स्वर्गलोकेने दिटो जूं ये उत्तरेमा लकरो छे। लपण स्वर्गलोकेने दिटो जोको पौलु वो खबरेने कांई सदा को कोनी, मर्ममेती रकाड मेलो छे। ये 12मो हासेमा पौलु ओर स्वर्गलोकेर दर्शनेर कारणे लकमेलो छे। ऊज 11मो हासेमा कांई को, क्रिस्तु येसुर गवाईर नई पौलु रेताणी पड़ो जोको तकलीबिउने, भावटिउने, दुकेने, बोजाउने लकमेलो छे। पौलुन आई जोको आपती उजी केनी सदा आयो कोनी विये कांई को, मार भावटी, मार आपती उजी केनी सदा छेनी कन कुणी केर छेनी जूं पवित्र आत्मा देव पौलु पड़ो जोको भावटीर कारणे, आपतीर कारणे लकमेलो छे। मार प्रेमेर गोर भाईबंदो, तम आपतीमा रोजना, भावटीमा रोजना, पौलुर आपतीने एक हप्ता हरदी लावणो, उजी सेती घणो भरपूर छ जोको येसु प्रभुर तकलीफने हरदी लावो। येसु आपण आंगज भावटीउने खेवताणी छे, आपण बदले, आपण बोजाने येसु प्रभु पाड़मेलो छे। आपण जीवनेर वडीती आपणो रखवाळो छ जोको प्रभु महिमा पावणो। पौलु कांई किदो तोई से वडीती सेमा प्रभुनज महिमा किदो। पौलुर गवाईर वडीती प्रभु महिमा पायो जूं आपण दांजोको गवाईर वडीती प्रभु महिमा पावणो। थोड़सेके उने गवाई देन वकत दतो धीर, ओर कारणे, ओर भक्तिर कारणे, ओर सेवार कारणे घणो केतो प्रभुन कमती करछे। असो गवाईर वडीती प्रभुन महिमा येनी। आदमीउर गवाईर वडीती महिमा पायेवाळो प्रभुज। ओर तकलीफेर कारणे अबे लगु मालम करतो आयो जोको पौलु ओर दर्शन कारणे ए 12मो हासेमा मालम करूछे। पौलु दमस्कुर वाटेमा केन जावतो रजना येसु प्रभु पौलुने दर्शन वेताणी वाते किदो, ओन बलायो। दिमो कोरिन्थीर उतरम 12मो हासो 2मो हारी। 14 वर्षेर हेटे उंच छ जोको स्वर्गलोकेने लेजायर क्रिस्तुर आदमीने म वळकोचूं। ई सासी वोको निकाणे दर्शन वोको मन मालम छेनी, देवेनज मालम। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, तीनमो आसमानेमा वसन छ जोको, ब्यासन छ जोको प्रभुन म दिटो कन पौलु अत केरो छे। ये उत्तरेम पौलु लको कोनी जेर आंगज कतो 14 वर्षेर हेटज ये दर्शनने ऊ पान छ कन पौलु गवाई देरो छे। पौलुर अगडीर आच खबरेर यात्रार वकत ई। तीनमो आसमानेमा प्रभुन दिटो जूं पौलु मालम करू छे। ई सासीज मोटो अचमकळार दर्शन वेताणी छे। कांई वास अचमकळार दर्शन कतो, ये दर्शनेमा पौलुन कांई वोको, कांई दिकायो को, पौलु कांई सदा मालम किदो कोनी जेर वासे। ये दर्शनेर बारेमा आपण कांई सोचेर छेनी। ओर काणे वो घणो बडाई केलेने, मोटपण करलेने पौलु कन्नाई सदा खातर किदो कोनी। लपण कोरिन्थीमा थोड़से उंदेन वोजोको दर्शनेर काणे बडाईती केर जेर काणे पौलु ओर खेवणीर काणे केरो वकत आयो। जेर वासु पौलु ओर दर्शनेर काणे वाते करू छे। दिमो कोरिन्थीर उतरम 12मो हासो 3-4 हारी। फेर केरूचूं, येन परदेसेन लेगे, फेर ऊ सासी वोको, निकाणे दर्शन वोको, म केसो कोनी, ऊ देवेन मालम। वत वातेती के सकेनी जको खबरेन ऊ सामळो। आदमी वो वातेन के सकेनी, असो आदमीर कारणे म बड़ाई करूचु। भाईबंदो, स्वर्गलोकेर दर्शन पौलु ओर आंकीती देखताणी सदा एक आदमी कन केरो छे। कतो वोन वो घणो करलेरो, ऊंचा करलेरो वोन खातर छेनी। पौलु शरीरमेती मरन स्वर्गलोकेन गोको, न तो आत्मार वडीती रेताणी स्वर्गलोकेन दिटोको कन कजको से खबरेन पौलु आचो समोर ग्रहण किदो कोनी जु जारो छे। लपण ओर दर्शनेर कारण मातर आचो केरो छे। वच्चेर आसमानेमा छ जको प्रभुन दिटो कन। परदेश कतो देवरेर जागवु, स्वर्गलोकेर ठकाणो, आवडा मोटो दर्शनेन दिटो जको पौलु वो से खबरेउन मालम कर्रो कोनी। ओर दर्शनेर बारेमा घणो मालम करताणी वोन वूज घणो करलेरो वोन खातर छेनी। एर बारेमा सदा पौलु देवेनज महिमा किदो। देव वोने कांई को कोनी जेर वासे गचप रेगो। देवेर छुटी छेनी जु हापण कन्नाई सदा कांई केर छेनी। परदेश न तो स्वर्गलोक कन कजुको वात नवो करारेमा दी जाग लकान छे। लकेवाळ लकलो। लूका राजखबर 23मो हंसो 43मो हारी, उजी दर्शनेर ग्रंथ 2मो हंसो 7मो हारी। येसु प्रभुर साथ सिलवा घलान छ जको दी चोरेउमा एक चोर येसु प्रभु जगेरो रखवाळो कन मालम करलेताणी, वळखताणी, उज्जोगो दल लेताणी, येसु प्रभु ढें ओर पापेर कारण माफीन पायो। जना प्रभु हनुको, आज तू माती सदा परदेशमा रेची कन सासी ताती केरोचु कन को। दर्शनेर ग्रंथ 2मो हंसो 7मो हारीमा सामळो, तोन कान रतो आत्मा संगमेती केरो जको वाते सामळ। जितके जेने देवेर परदेशमा रजको फळ खायेने हक दुचु। हनु कोरिन्थीर उत्तरमेमा, लूका राजखबरेमा, दर्शनेर ग्रंथेमा परदेश कन कजुको वात 3 हप्ता नवो करारेमा लकान छे। 2मो कोरिन्थीर उत्तरम 12मो हंसो 5मो हारी, मार कारणे म बड़ाई करुनी, मार कमजोरीर कारणे म बड़ाई करुचु। भाईबंदो, पौलु वोन वोजोको दर्शनेर कारणे कन्ना सदा बड़ाई किदो कोनी, वोन वो ऊंचा करलिदो कोनी। तीनमो आसमानेन जाताणी कन्नाई सामळो कोनी जको वातेउन सामळन देवेर महिमान दिटो जको पौलु ओर कारणे वो घणो करलेन दिटो कोनी। जेर वासु पौलु कछे, मालम वेन छ जको हापण कन मर्ममे छे देवेनज मालम कन कन कजको सत्यन पौलु आवचो ग्रहण करलेन छे। वोन वोजोको दर्शनेर कारणे, अचमकळार कारणे मालम करन केर छेनी जको स्वर्गलोकेर वातेउन मर्ममेती रकाडताणी देवेनज पौलु महिमा किदो। 2मो कोरिन्थीर उत्तरम 12मो हंसो 6मो हारी, म बड़ाई करू कन केलु तो अक्कल छेनी जेर नई रुनी, कसन कतो म सासी केतो रुचु, पण म बड़ाई करुनी, कसन कतो म किजोको देखन, म कोजोको सामळन, मार कारणे कजेती जादा कोई तोई न केलणो कन मार सोच। मार प्रेमेर भाईबंदो, पौलु दिनो जको गवाई मोटो दर्शनेर कारणे कन्नाई सदा बड़ाई किदो कोनी, वोन वूज ऊंचा करलिदो कोनी जु, वोन वू कतराईको कमती करलिताणी देवेन महिमा किदो। तीनमो आसमान छ जको परदेशेन गोजोको पौलु देवेर अंगणेमा कांई देखन छको, कांई सामळन छको, उंदन मालम किदो कोनी जु, देवेर खातरीमा नवन देवेनज महिमा मोटपण किदो। ई दर्शन वेताणी 14 वरस वेगे तोई पौलु से खबरे मर्ममेतीज रकाडो। हनु मोटो दर्शन पायो जको पौलु कन्नाई केमा सदा बड़ाई किदो कोनी, वोन वू कमती करलेन देवेनज महिमा किदो। 2मो कोरिन्थीर उत्तरम 12मो हंसो 7मो हारी, म दिटो जको अफसोस कामेर कारणे म गरब न करुचु, मार जीवेमा भावटी घालेर दोकेन देव मेलो। ई सैतानेर सोजार नई मन मारन म गरब न करुचु कररी छे। भाईबंदो, पौलु भक्तिदार ऊ पायो जको अचमकळार दर्शनेर कारण लकरो कोनी, पण ओर कमजोरीर कारण लकरो छे। पौलुन वोजोको दर्शनेर कारणे ऊ गर्रा बड़ाई करेन वकत छे। जेर वासु पौलु गर्रामा बड़ाईमा न पड़ो जु देव वन जतन किदो। जेर वासु देव पौलुर शरीरमेमा कांटो रकाड मेलो छे। मामूलगा हापण सोच करांतो आदमीउन मालम छ जको खबरेउन मर्ममेती वो रकाडेनी, ओरमा अचमकळार खबरेउन उजी असल सदा रकाडेनी। लपण पौलु ए अचमकळार खबरेउन केनी न मालम वज्जु मर्ममेती रकाडो जको नम्मकमेरो सेवक पौलु कन रुजु करालिदो। ओरमा कांटो छ कन को, पण ऊ कांटो कांई को मालम किदो कोनी। पौलुन वजुको दर्शनेर बारेमा ऊ गच्चप रेगो। पौलुन वजुको दर्शनेर कारणे पौलु बडाई न करजु देवोर जीवडामा कांटो रकाडो। कांटो कतो जीवडामा कुणसीको एक कमजोर नतो रोग बीमारीन देव छुट्टी देताणी छे। देव पौलुर जीवडामा रकाडो जको कांटो पौलुर कोसलेर वासुज, आचेर वासुज, मेलेर वासुज, ई कांटो कांयको पौलु मालम करलिदो कोनी। जेर वासुज ई देवेर खातर कन अत आपण ग्रहण करनो। देव मालम किदो कोनी जेर बारेमा आपण अतरा घणो सोच करेर छेनी, हाई करेर छेनी। देव कुणसो खबरे मालम किदो को, वोज खबरे आपण मेलेर वासु छे। देव मर्ममेती रकाड मेले जको खबरेने आपण मालम करलेणो कन कनाय सदा आशा करेर छेनी। ये कांटेने सैताने सोजा कन पौलु लकरो छे। सैतान हर घड़ी आपणेन देवेती दूर करनो कन देकु करछे। कतो वोन दुख वटाड़ा जु ई कांटो ओर जीवडामा छ कन पौलु मालम करलिदो। 2मो कोरिन्थीर उतरम 12मो हस्सो 8मो हारी। एर कारण 3 हप्ता प्रभुन अरज करन वोन काणा कन पूछो कन पौलु आचो केरो छे। भाईबंदो, पौलु ओर जीवनमा छ जको कांटेर कारणे देवेन अर्जी किदो। कांटो कतो ऊ सासी दुखेरो कन आपणेन सेन सदा मालम। जीवडार वडी छ जको ये दुखेने पौलुमा रजु देवज किदो। वो दुखेने कतो कांटेने काणा कन देवेने पौलु अरज किदो। लपण ऊ देवेर खातर वेंछे। देव वो कांटेने पौलुर जीवडामा रकाडेमा देवेर सोच पौलु बडाई करेर छेनी कन कजको। भारी दुखे छ जको ये दुखेने काणा कन पौलु 3 हप्ता देवेन अर्जी किदो। देव कना वतोई वना प्रेम करेवाळेने बडाई करेर पापेमा न पड़ जु जतन करेछे। ओर काम सासी कतराई को अचमकळार वेताणी छे। आदमी लोकुर वासुज सगळी से करो जको देवेर खातरीमा नवन बंचरोज आपणेन नसीब वेताणी छे। ये नसीबेने पौलु भक्तिदार पान छे। ओर दुखेर कारण पौलु देवेर आंगणेमा अर्जी करन देवेर उंपर आधार पड़ो। देवेर जवाबे वासु समनक दिटो। वन छ जको दुखेर वडिती कनाई सदा हाई किदो कोनी, देवेर उंपर रिस किदो कोनी। देवेर आंगणेमा कतराई को आवचो रेताणी चालू जु पौलुर जीवनेने आपण देखे वासु, वळकाणी करले वासु, देवेर सेवार वासुज, वन वो पूरो हवाल करले जको पौलु कतराई को भावटी, आपती, दाव, नियतिर वासुन खेवो। ओर जीवनेमा से वडिती से कामेमा देवेर उंपरज पौलु आधार पड़ताणी देव चलाय जु आंग चालन आयो। 2मो कोरिन्थीर उतरम 12मो हस्सो 9मो हारी। ऊ तोन चाव जको मार कृपा एकज, तू कमजोरी वाळो रच जना मार जोर असमान भळीती रच कन को। जेर वासे मार कमजोरी कारणे म खुशी करन गरब करू छूं। जना क्रिस्तुर जोर मन जतन करू छूं, म मालम कर सकू छूं। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु केरो जको वाते उने सामळे के पौलु 3 हप्ता देवेन अर्जी किदो तोई देव केरो छे, तोन चाव जको मार कृपा धेर कन केरो छे। कमजोरी वाळो कतो वन छ जको कमजोर डगर जावणो कन 3 हप्ता देवेन अर्जी किदो। जना देव पौलुर अर्जेने सामळो। देवे ढैंती आयो जको समाधान कांयको सदा पौलु सामळो। देव पौलुर अर्जेने सामळो पण पौलु अरज किदो जु वो कांटेने काढो कोनी। भाईबंदो, थोड़ोसेक वक्तेमा देव आपण अर्जेने सामळो तोई हनु रेरो ओर खातर छे कांयको कन देवेन स्तुति करो, महिमा करो। पौलु किदो जको अर्जेने देव समाधान दिनो, कांटो काढुनी, पण कांटेने खमस जु तोन ताकत दुचु कन प्रभु को। कांटो दुकाड़ जेमा दुकेने खमलेगाज देवेर कृपाने पौलुन दिनो। पौलु सेवामा र जना कमजोरी छ जको पौलुन देव ओर कृपार वडितीज भळ दिनो। ओर कामेमा चावण जको ताकतेन देव पौलुन दिनो। जेर वासु पौलु देव वन दिनो जको कृपार वडिती ओर कमजोरीर वडितीज बडाई किदो। वने वो जको दर्शनेर कारण पौलु गर्रा किदो कोनी जु कमजोरीमाज बडाई किदो। दर्शन देखेवाळेने, सपनो लेवाळेने पौलु केरो जको वाते सासी कतराई को अकल आव जु कररी छे। पौलु येसु क्रिस्तुमा जोरेवाळो वेणो कतो वो कमजोरीवाळो वेन रेणो। कमजोरीने खेवन आत्मामा जोर पायेर वासुज देव पौलुन कृपा दिनो। आपण से वक्तुमा देवेर कृपा एक धेर, आदमीर कमजोरीमा क्रिस्तु येसुर ताकत भरपूर वछे। येसु क्रिस्तुर ताकत ओर उंपर रेणो कन पौलु कतराई को घणो आशा किदो। 2मो कोरिन्थीर उतरम 12मो हस्सो 10-11 हारी। क्रीस्तुर वासे कमजोर भांडेर तरे भावेटी एसे म समाळलुचु। कसना कतो म कमजोरी वाळो छु जना म जोरी वाळो छु। म अक्कल छेरिंजेर नई चालरुचु, म हनु चालुचु तम किदे। मन मेच करेच कन दकाळे वाळा छ जको तमज मार मा कांई नी रती। तम केरे जे वो मोट अपुस्तलेती म कांई कम छुनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु केरो जको ये वातेउन सामळे के देव जोरे वाळेने कमजोरी वाळे नई करचे, कमजोरी वाळेने जोरे वाळ करचे। जोरे वाळो छ जको समसोन देवेती र जत्रा दाड़ मोटो जोरेती हिमतेती रे। कना वतो देवेती छेनी जु वेगो को जना ओर जोर सदा कांई छेनी जु वेगो। जेर वासु पौलु ओर कमजोरे मा खुशीना पारो छे। देवेर सेवकेर नई ओर जीवन सारी देवेनज हवाल कर दिनो। क्रिस्तु येसुर हाते मा जोरे वाळो वेणो कतो हापण कमजोरीने प्रभुर आंगणे मा ओपलेणो। आदमीर ताकत, ज्ञान, सोच से सदा पाकती मा मेल देणो। देवेर उंपर सारी आधार पड़ताणी देवे ढैंती ताकतेने पावणो। देवेर ताकतेने समोर अरत करलेवाळो विश्वासी ओर जीवने मा आव करो जको से भावटीर कारणे, दावेर कारणे प्रभु ढैंती कृपान पाताणी खुशीन पाव करच कन पौलु ओर जीवनेर उडिती रुजु किदो। नियतेर वासु तरे पड़तो खुशी करेरो पौलुरो जीवनो हापण मुणांग छे, हापणने दिकाळरो छे। भाईबंदो, तमार कमजोरी मा जोर देवाळो प्रभुने आसरो वो, ओर उंपरे आधार पड़ताणी आंग चालू करो। 2मो कोरिन्थीर उतरम 12मो हंसो 12मो हारी, म अपोस्तल कन रुजु कर जको काम कतरा अचमकळा, अफसोस कतराई को ओपक्याती म तमार वच्च किदो। भाईबंदो, पौलु सासिज ओर जीवने मा चालू जको से खबरीउने आचो कळान आवजु मालम करो छे। प्रचार किदो जको आच खबर सत वेताणी छे। देवेर वडितीज पौलु अधिकारमेन पाताणी येसु देवेर आच खबरेने प्रचार करो छे। दूसरा अपुस्तलेती पौलु कांई मातर कमती कोनी। परल जनुने क्रिस्तु येसुर आच खबरेने प्रचार करेर वासु देवेर वडितीज पौलु मेलताणी छे। देवे ढैंती संगमेर कारण घण मर्ममेर खबरीउने पौलु पाताणी उंदेने मालम करन छे। देवेर हाते मा मोटो हत्यारे नई पौलु रेताणी वारसेक आदमीउने देवेर साम फेरो जको आदमी पौलु। कुणसी खबरी मा सदा पौलु लारेर अपोस्तलेती कमती छेनी। सुदो देवे ढैंतीज मर्ममेन पाताणी हापणने मालम करो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अपोस्तल प्रचार किदो जको खबरीउनज घट करेर वासु देव अपोस्तलने थोड़सेक वरमेउन देताणी छे। रोगी वाळेने आचो करेरो, मरगे जेने वटाड़ेरो, नवी वाते मा वाते करेरो, हनु वगैरह कतराईको छे। पौलु एसे वरमेती रेताणी कोरिन्थी संगमे मा दिकाळो। स्वर्गलोकेर खबरीउने नास वेन जारे जको आदमीउन समळान उंदेने स्वर्गलोकेर साम फेरेने देव ओर सेवकेउने भक्तिदारीउने नाली नाली तरीक्यार वरमेउन देताणी छे। अचमकळा विचित्र काम करेरो कन क जको आदमीर वंगाईनी पण देवेर ताकतेन पाय जकोज इंदुन करचे। अपोस्तुल अब छेनी। देवेर वातेन घट करन भरपूर वेन छ जको पवित्र ग्रंथ बाइबिलने हापण वासु देन छ जेर वासे ये वरमेर बारे मा हापणने कांई जरूरत छेनी। लपण देव से समय मा बदलायनी जको वेताणी छे। येसु काल, आज, हर घड़ी एकज वेन छे। हनु एकज वेन छ जको देवेने तू तारो देव कन, प्रभु कन विश्वास करलेन ओर भक्ति मा चालरू छी के? हनु तम चालरे वत्तो देवेने महिमा आजेर दाड़े लगू उज्जी कोनी तमामा। येसु देवेने तमारो देव कन, प्रभु कन विश्वास किदे कोनी वत्तो देव तमेने एक आचो वकत देरो छे। आजेर दाड़ोज तमार घरे मा तमार समनक आयो जको प्रभुने विश्वास करो। देवेर वाते सत कन मालम करलेरे जूं ओर उंपर विश्वास रकाड़न ओर भक्ति मा चालेन कुंतो जना प्रभु तमेन चावणो जको हर एक स्वर्गलोकेर आशीषेन देताणी शांति समाधानेती खुशीती रकाड़चे। प्रभु देरो जको शांतिन तू पावणो कन आशा करस तो आजेर दाड़ोज येसु प्रभुने विश्वास करलेन ओर भक्ति मा चालेन करार करले। तू करो जको करार कांई वेन छको, तार वासु हम सदा अर्जी करेन तयार वेन छा। हमेन जरूर मालम कर। ये वक्ते परे देवेरी वाते सामळे जको तमेने प्रभु येसु क्रिस्तुर कृपा, देवेर प्रेम, पवित्र आत्मार सोबत तमार सेती रेजा। आमीन।